Audio Jungle. Audio Jungle. Hello. दानशूर बामणाजी बापू, माँ जगदंबा भवानी, हमारो अंधारे माईती वजाळेम लायवाळो हमारो गुरु माऊली किसन भ्या। हा, मग म्हणजे कसो छ, भजन्या तो छेनी, पण चालो बा, जो तसे छे, जो लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, ओरसार ई सत्संग छ। ई सत्संग तो ओरसार छ की मनक भ्या हातोलाळो भ्या, आपण ई सत्संगत ना र। तू कतेरो, म कतेरो, सगासेणे सगासेणे वळके वाढ। पण आज देखो नी, आपण नाम जर काढे तो तोरणाळे वाळो रामू भ्यान वळखलाचा, वा वा, ये नामे माई अतरी ताकद छ। हवने। अन ओरसार जी मेळाव छ। हा। करतानी आपण थोडसे कानी व्हा। म यूट्यूब वाळे भ्यान क्यूं, तार घणदने माई हमार भेटी छ। हवा। योगायोगी ती व्हीच करतानी हरिदास बाबान गुरु माऊलीन प्रार्थना करूचू। आणि आमचा जंगल्या लोक। हवा। ध्यानी मनी छेनी, तरी पण उपरवाळो सल्ला दाचा की जो आणि गा। नी तो कसो छ, ढोरून जरा नेहमी आबेर ढोरून चाल सकाई, गाडी नी चालतो वाईनी। आंगेरेन सवय र, गाडीन जुते बरोबर काचरा हलाय की पट्टे प छूट। अब हमार वसो वेगो छ, हमेन काई ध्यानी मनी छेनी, पण तरी भगवान जस बुद्धि दिय वस तमारे समोर वेडे वाकडे भजन गाऊचू आणि भजने सुरुवात करूचू। हो, करू प्रार्थना हरि बाबान, धुळीवाळेन, जाईवाळेन, जत चालिय असो गजर, वत काई चालेनी काळेर। गुण दोष हमेन छ घणो, हरी तू दयारो सागर छी। वा, वा, वा। सतबुद्धि दे तारे दासेन, पच तू हमारो ईश्वर छी। हरिदास महाराज की जय। कृष्णा कारभारीन ईच कूचू, थोडसे कानी भजन व, पण बाबू पेटीर सोरे माई भजन व्हायचे, ओन कसं भजन। भजन। नी तो रातभर पाकळलं, काही नी सापडलं, वसो न व्ह। हो नी। करतानी तो ना हाक मारू भरोसाण मावे। आले गजरा तोरे मा। वा वा। बोल। तो ना हाक मारू गुरु मावे आले। बोल भाई। तोरे मा। खोळो मांडूचू ज्ञान देदार। वा वा। हो। आपण सेनांगज केना के गुरुदेव सई पर्याय छेनी। जन्म देवाळ याडी बाप रच। पण आपण जर शाळेम नाही घेत बाबू, तो एक दोन लगतो आयनी, गुरुर सल्ला चावच, गुरु सा येन कच गुरु मेळावा, ई शिक्षणेर शाळा छ। हावा। अन अतिथी आपणो सुरुवात छ की कुकोण रेवू लागच, कत जावू लागच, ई गुरु शिकावच। याडी बाप जन्म दच, पण याडी बाप शाळे मेलेर प्रयत्न करच, कच, ओन कच याडी बाप, नी तो 2 रुपया मजुरी ती, लोकूर माल मजुरी करे मेलेवाळो, ऊ याडी बाप छेनी। करतानी गुरुदेवन प्रार्थना करूचून गुरुदेवरच भजन छी। गुरुदेव मारी गाडी धक्का दे, वाट चुकरो वाट वता दारा। गुरुदेव मारी गाडी धक्का दे, वाट चुकरे वाट वता दारा। हा। ए हरी बाबा मारी गाडी धक्का दे, वाट चुकरे वाट वता दारा। ए मोतीवाळा मारी गाडी धक्का दे, वाट चुकरे वाट वता दारा। ए किम जाऊं काई सुचनी। वा भाई वा। तारे बिना वाली कोई छेनी। बोल भाई बोल। सतबुद्धीरी दिशा वता दे, वाट चुकरे वाट वता दारा। हरी बाबा मारी गाडी धक्का दे, वाट चुकरा वाट वता दारा। ओ, गुरुदेव ई सेरो चालक छ। किसन भ्या मन नेहमी केऊ करता की छोरा मारकन बेसनी बडा, पण एवढी लार मोठो कुटुंब छ, सेती मोठो कुटुंब छ, तरी म टाइम टाइम देतानी ओर पगेरज आशीर्वाद चावच। किम जाऊं काई सुसेनी हरिदास बाबा, तारे बिना वाली कोई छेनी बडा। किम जाऊं काई सुसेनी। वा भाई वा। ए, तारे बिना वाली कोई छेनी। बोल भाई बोल। अंग जायेरी दिशा वता दे, वाट चुकरा वाट वता दारा। मोतीवाळा मारी गाडी धक्का दे, वाट चुकरा वाट वता दारा। हो, हो। केर छ भ्या, नंदू भ्या? पिसा, पिसा सारो तो हा। गुरुदेव मारी गाडी धक्का दे, वाट चुकरे वाट वता दारा। हरी बाबा मारी गाडी धक्का दे, वाट चुकरे वाट वता दारा। हो, हो, हमारो नंदू भ्या। ये सत्संगे माई लाभ छ, म ई कोनी केरो, म सत्य बोलूचू। कसो छ, हमारो मधु भ्या को मन, केरवाळो, चिखलीवाळो, खरो ई भंजच कला गो अर्जुन, म सत्य बोलरो छू, टेजे प पिसा सार कोनी बोलरो। म नेहमी केऊ करचू की म पिसार विरुद्धेम छू, पण तरी लार लार काहीतरी ऊ, सेवादास महाराज बलिदान का दिनो, मुंगसाजी महाराज का बलिदान दिनो, ओर लार कच जोगणी रच कच, ओर सारी बलिदान देव लागच। जोगणी सार, गुरुदेव मारी गाडी धक्का दे। वा, वा। मोतीवाळा मारी गाडी धक्का दे। हो, हो, हमारो नंदू भ्या मन कनाई नेरे मळो तो काई चालू छ अर्जुन मिठो दरक बल तोर सामुती 21 रुपया मळे, धन्यवाद। हा, हमारो रामेश्वर भाऊ रेवाळो तोरणाळा, कनेती प्रेम देवाळो, एर सामुती 21 रुपया मळे, धन्यवाद। लारबो। हा, परपुलवाडे रेवाळो पिंपळगाव काळे, एर सामुती 21 रुपया मळे, धन्यवाद। नाम रूपेरो भारो भांडारा। वा भाई वा। ए हरिदास बाबा, कृपा रे देश तारा। बोल, बोल, बोल। तार झंडा प निशानी बडे। गाडी। हा, हमार भेन नेणाबाई राठोड, रेवाळ पिंपळगाव काळे सामुती 51 रुपया मळे, धन्यवाद। किसन भ्यान कुचु की गुरु माऊली तार हमा प कृपा चावत, अन खरोखरच गुरु माऊली छ। एवढी संत केना के पाणी बिना छान के अन गुरु करना पचान के, ओ माईरो किसन भ्या छ। हावा। म ओर लार जवळपास मन पाच छो जिलकरी भेगा ती सावो छ। कृष्णा राठोड, किसन भ्या केरी तिकीटेन पिसा मांगो कोनी, जत पोता मळो वत सोगो। हा। वा वा, येन कत संत, देव कोनी किदे जको किदे संतन सेन दिकाळे भगवंत। गुरु माऊली किसन भ्या, आपणेन भगवंत दिकाळो देखो नी, भ्या सुभाष भ्या हातो लाळोन केरुचु म गोपीचंद बाबाजी, सीताराम महाराज। रामधन महाराज, हमारो राजाराम बुवाजी। हा। हे वेन चलगे, ओ मेरो फक्त एक रेगोचा किसन महाराज। हमेन जत जत जावता वत लोक विचारच की किसन बापूर तब्येत कशेक छ? सोगन खान केरूचू, मन म कूचू, भ्यार तब्येत आच बा, ओन बोडी आच मळीच, ओर सेवा आच वच, जना हमेन समाधानी मळच की नशीबवान छ। करताणी गुरुदेव मारी गाडी ढकालो। वाटा जुगारे वाटे वाटा। मोतीवाळा मारी गाडी ढकालो। वाटा जुगारे वाटे वाटा। नाम रूपेरो भरो भांडार। वा भाई रे। ए गुरु माऊली कृपा रे दातार। बोल भाई रा। मन वेळे पावाचा सुतालो। वाटा जुगारे वाटे वाटा। मोतीवाळा मारी गाडी ढकालो। वाटा जुगारे वाटे वाटा। हो, हो, हमारो नयन भाऊ राठोड रेवाळो पिंपळगाव, एर सामुती 20 रुपया मळे, धन्यवाद। की कृपा तार छ आणि देखनी भ्या। हवा। एक दृष्टांत छ, माऊलीर छ। की राजार लढाई रमेन गे जना मारसरी को हमार गजाभ्या कतरा चमकन भजन बोलोचा पिंपळगामे वाळो, पण तरी ओन ए वातेर उल्हास छ। करताणी किसन भ्या मन केमेलोच की बाबू हिमतेती रेरो। ओर हिमतेती आपण आते ताणी चले आयचा, जसो भगवान बुद्धी दे वसो र्या। करताणी हमार माऊलीर भजन छ। जेन जेन हरिनाम पचगो, ऊ खरो देवताणी पुजगो रे। बोल भाई बोल। जेन जेन हरिनाम पचगो, ऊ खरो देवताणी पुजगो रे। वा वा। ए जेन जेन हरिनाम पचगो, ऊ खरो देवताणी पुजगो रे। जेन जेन हरिनाम पचगो, ऊ खरो देवताणी पुजगो रे। वा वा। ए नाम असो विकारे ना मार। वा भाई वा। जत वत खाळिया डुंगर। बोल, बोल, बोल। हृदयाई वत चालो। पुजगो, खरो देवताणी पुजगो रे। जेन जेन हरिनाम पचगो, खरो देवताणी पुजगो रे। हो, हो, एवढी माऊली केना को, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, नानक्यापणेती तरजावा। अमोल तू अनबेजगो। लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, मज पामराशी काय थोर न पायीची वाण पायीच बरी न। मन नानक्यापणो देस हरिदास बाबा, तार पायरी कन रे देस। भगवान आपोआप मान दच। हा। एवढी जी आपण माऊली कच। आचेन बलान बलायवाळो एकलो, कर्म देखन मान मळे। किसन भ्यार एक एक शब्द लेलायक छ। ओर तम शब्द देखो, हा हूँ ढावलेर भजन छेनी। किंवा भडक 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 नंगारा बट वजारे भजन छेनी। जेन जेन हरिनाम पचगो, खरो देवताणी पुजगो रे। जेन जेन हरिनाम पचगो, खरो देवताणी पुजगो रे। ए सूर काटे बंगला रे आंग। वा भाई वा। देखो, संतेलार कवडीक पीडा लागी तो बाबू कृष्णा। आवा। हरिदास बाबान डाला पर झिडको पोळी रे, ओन खडाऊर मार खायर, तो आता जगलो म्हणे। जना हरिहर महाराजेर ओर मातेन खडाऊ लागे, जना हरिदास बाबा को, बापू आता जगलो म्हणे, आपण तो हूँ जमेनी हूँ, जेन जेन हरिनाम पचगो, खरो देवताणी पुजगो रे। जेन जेन हरिनाम पचगो, खरो देवताणी पुजगो रे। ए केरो किसन असो नाम गाणो। वा भाई रे। लंगडी वांग लवारा वांग रेणो। बोल, बोल, बोल। सोया पेंडा गोरू मा वसगो, खरो देवताणी पुजगो रे। जेन जेन हरिनाम पचगो, खरो देवताणी पुजगो रे। हो, हो, एवढी संत केले की आचो बोला आणि जगेती आचो वागा, आपोआप तांडे माई मान मळच। हमार माऊली कच, आचो बोलो जगेती भोळा, जग आपो आपणो आपोआप इज्जत करच, पण आपण ठेवण वस्तावच। अमोल एवढी विसारा देनाको, मंदामाई मार नंबर लगा दिनो, तार मन ऊपर पिटेनी करतानी। हा, म आता थांबूचू। हा, ठीक छ, ठीक छ, हा। हा, शालिक पवार मोजर एर सामुती 20 रुपया, यश चव्हाण पिंपळगावले 20 रुपया, रोशन चव्हाण पिंपरी मोडक 20 रुपया, सिंधुबाई आडे, हा, हमार गुरुबेन रेवा तोरणाळा, एर सामुती 20 रुपया मळे, धन्यवाद। आजो रे सेवा भाया आजो। वा भाई वा। सुते जेरी निंद जगाजो। वा। देवळे मयान घंटा घोराजो। बालक तोन हाक मारो। वा वा। सेवा। वा वा। हरी खायानी लागो। सेवा रे बोला। हो, हो। वेगी जको सेवा आता थांबूचू, तमारो नानक्या भाई। वा भाई वा। काई चूक वे, अन चूक माफच करो, म चुकतो चुकतो जातानी जाई, आताच थांबूचू। आबे नंतर हमार रमेश महाराज बोलिया असो विनवणी करूचू।